बोले छै देखो एना छै ने फोटो छन फोटो केकरो फोटो तोरो फोटो देखा पड़े छ नहीं लागे छ। हाँ हाँ तब तो तोरो जब सिखैलियो ओ अनुस्वार बोलो त ओ अंगस्वार ग हर्षिकार ग हर्षिकार क आकार क आकार अंगिका अंगिका हमरो। हाँ बोलो हमरो हमरो मातृ मातृ भाषा भाषा अंगिका अंगिका छिकै छिकै हमरो हमरो मातृभाषा मातृभाषा अंगिका अंगिका छिकै छिकै। हाँ। यह लड़का होला अपना ई लड़का छको। हाँ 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 अब दोनों बापुत मिली गया चरबै छो तब दिया ना तो चोर और के पकड़ी लेबो। हाँ तब चोरक ना पकड़ी लेबै फोटो देखा देबै त हे देखो गैया चरबै न छो। हाँ हाँ खाली देख यहीं से देख लेबै फोटो खींच लेबै गैया चरा रहलो छै कहूं चोरा फल्लामा जेबै तो पकड़ी लेबो ऐसा चोरा कहाँ जेबो कहूं मतलब होले चोर पकड़े वाला छै बड़ी दूर हो से। हाँ फोटो खींच लेते फोटो खींच लेते तब एकरा घींची लेते पकड़ी लेते आदमी के त मोबाइल पूरा कमाल ना होले की भाईजी तो वो पूरा फोटो जहनो आदमी तोरो फोटो आबै न छै देखो छै कहीं लड़ाई होते वहाँ में फोटो खींच लेते के गाड़ी देने रहे के लाठी चलेने रहे के लाठी चलेने रहे ना 100 आदमी कहते एक बात केकरो बात नहीं रहते एक बात रहता नहीं रहता एक बात रहते तब यहू से लोग बोली बोलना चाहो सुधार सुधार करी सुधार करी हरदम तो हमरो अब याद भए गेल। हमरो बोलो त हाँ हमरो मातृ मातृ भाषा अंगिका अंगिका छिकै छिकै तो बोलो भाईजी बोलो हमरो मातृ भाषा बोलो नहीं कोशिश करबै त बूढ़ो आदमी याद होइ छै ई बोलै ने छै ठेठी भाषा के ओकरो नाम छै अंगिका। हाँ अब सुनो हमरो मातृ भाषा अंगिका छिकै छिकै तब भैये।